बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मैं हूं ज़ैन अली। नाज़रीन, पाकिस्तान की सियासी सूरत हाल बहुत तेजी से तब्दील होती जा रही है। हर गुजरते दिन के साथ नए बयानात और पाकिस्तान के अंदर नई सियासी सूरत हाल क्रिएट करते जा रहे हैं। मरियम नवाज शरीफ शहबाज शरीफ के खिलाफ बोल पड़ी हैं। मरियम नवाज शरीफ शहबाज शरीफ के खिलाफ खुलकर बोलने लग गई हैं, यानी उन्होंने शहबाज शरीफ की हुकूमत को मानने से इनकार कर दिया। ये एक बहुत बड़ी पाकिस्तान के अंदर सियासी डेवलपमेंट है, सियासत के अंदर एक बहुत बड़ी खबर है। ये बात सुनने को आपको बड़ी अजीब लग रही होगी, लेकिन जब आप इसकी तफसील सुनेंगे तो आपको अंदाजा हो जाएगा कि मरियम नवाज शरीफ किस तरह अब अपने चचा की हुकूमत को मानने से इनकार कर चुकी हैं। सारी तफसील जो है वो मैं आपको बताता हूं। नवाज शरीफ साहब ने लंदन बुलाया हुआ है शहबाज शरीफ को। अभी तक लंदन में जो मीटिंग्स चल रही हैं उसका अहवाल, उसकी तफसीलात अवाम के सामने नहीं रखी जा रही। पहली बात तो यह है कि पाकिस्तान की हुकूमत इन दिनों लंदन से चल रही है। नवाज शरीफ साहब शहबाज शरीफ को कायल कर रहे हैं कि मुल्क में फौरी इंतखाबात करवाए जाएं। आप मेरी 2 दिन की पहली वीडियो उठा के देख लीजिए, उसमें मैंने आपको बताया था कि नवाज शरीफ ये समझते हैं कि इस सारे सेटअप के अंदर जो रिलीफ दिया गया है इस्टेब्लिशमेंट की जानिब से, वो शरीफ फैमिली के अंदर शहबाज शरीफ फैमिली को दिया गया है। नवाज शरीफ के लिए कोई रिलीफ नहीं है। नवाज शरीफ के लिए रिलीफ का मतलब क्या है? मरियम के केसेस वहीं पर मौजूद हैं, नवाज शरीफ के केसेस वहीं पर मौजूद हैं। नवाज शरीफ वतन वापस आने की गारंटी आर्मी चीफ से मांगते हैं, वापस आने पर कोई केस ना बनाने की गारंटी फौज से मांगते हैं। यानी ये वो मुतालबात हैं जो नवाज शरीफ मनवाना चाहते हैं। शहबाज शरीफ साहब वजीर आजम बन गए, उनके साहबजादे वजीर आला बन गए। अब ये मामला चल रहा है कि शरीफ खानदान के अंदर एक रिफ्ट बहुत ज्यादा हो गई है। वो ये समझते हैं नवाज शरीफ साहब कि शहबाज शरीफ फैमिली को बड़ा रिलीफ मिल गया, शहबाज शरीफ फैमिली जो है वो मजे कर रही है, लेकिन हम जो है वो अभी भी जेरे अताब हैं। इस वजह से मरियम नवाज शरीफ ने क्या बयान दे दिया? मरियम नवाज शरीफ ने वो बयान दिया जो शहबाज शरीफ साहब खुद सुनना भी नहीं पसंद करते। यानी इस वक्त शहबाज शरीफ के लिए विन विन सिचुएशन है कि वो इलेक्शंस में ना जाएं, वो अपने इक्तदार के मजे लें। 1 साल रहें, 6 महीने रहें, या जितना अरसा भी उनकी वजारत उज़्मा चलती है, वो इस वजारत उज़्मा को एंजॉय करें, वजारत उज़्मा के मजे लें और फिर अगले साल इलेक्शन में जाएं। शरीफ फैमिली के अंदर मरियम नवाज और नवाज शरीफ ये समझते हैं कि फिल फॉर इलेक्शन हो जाने चाहिए। इसी वजह से मरियम नवाज शरीफ ने कल बयान दिया कि जो इमरान खान का जो गंद है, इमरान खान का जो बोझ है, उनकी हुकूमत की जो बुरी कारकर्दगी है, वो हमें अपने ऊपर नहीं डालनी चाहिए, उसका मलबा हमें अपने ऊपर नहीं लेना चाहिए, और मखलूक हुकूमत बड़े फैसले नहीं कर सकती। तो मरियम बीबी को आज से ठीक 1 महीना पहले जब इमरान खान को घर भेजा जा रहा था और एक मखलूक हुकूमत बन रही थी, जब अदम एतमाद की तहरीक कामयाब हो रही थी, तब ये अंदाजा नहीं था कि मखलूक हुकूमत बनेगी, तब ये अंदाजा नहीं था कि मखलूक तो हुकूमत जो है वो कोई बड़े फैसले नहीं कर सकती। आज जब महंगाई उरूज पर चली गई, आज जब नवाज शरीफ और मरियम को यह पता लग गया कि हमारे हाथ तो कुछ नहीं आया, सारे मजे, सारे जो रिलीफ है वो तो शहबाज शरीफ और हमजा शहबाज ले गए, तो इन्होंने ये कहना शुरू कर दिया कि इलेक्शंस करवाए जाएं। याद रखिएगा, ये मैं आपको बड़ी खबर दे रहा हूं कि लंदन के अंदर जो इजलास चल रहा है, इसमें कोई शक नहीं है। आप सब लोगों को मैं एक इंपॉर्टेंट इंफॉर्मेशन दे दूं कि इस वक्त नून लीग के अंदर 2 बड़े ग्रुप हैं। एक ग्रुप है मरियम बीबी का और दूसरा ग्रुप है शहबाज शरीफ का। शहबाज शरीफ के ग्रुप के अंदर समझा जाता है कि साद रफीक साहब हैं, ख्वाजा आसिफ हैं, शाहिद खाकान अब्बासी को भी उनके ग्रुप में समझा जाता है। दूसरी जानब जो मरियम बीबी का ग्रुप है, उस ग्रुप के अंदर राना सनाउल्लाह हैं, उस ग्रुप के अंदर आबिद शेर अली हैं, उस ग्रुप के अंदर और अता तारड़ हैं। यानी नून लीग के सीनियर लीडरशिप के अंदर डिवीजन है बहुत ज्यादा। मरियम का ग्रुप, नवाज शरीफ का ग्रुप समझा जाता है। अब 2 ग्रुपों के दरमियान जो है वो ये बातचीत चल रही है कि इलेक्शंस करवाने हैं या नहीं करवाने। इलेक्शंस होने की सूरत में नवाज शरीफ वापस आए, आकर पूरी इलेक्शन कैंपेन चलाएं तो नून लीग को बहुत फायदा है। अगर नवाज शरीफ वापस नहीं आते, शहबाज शरीफ साहब ऐसे ही हुकूमत चलाते हैं, तो नवाज शरीफ और मरियम के हाथ तो कुछ नहीं आया। इस वजह से अब ये कहना शुरू हो गए हैं कि इस मुल्क में आम इंतखाबात करवाएं। 2 दिन पहले जब ये लंदन पहुंचे थे, लंदन पहुंचने के बाद जो मीटिंग्स वहां पर की गई हैं उसका एलामिया या वो पब्लिक अभी तक इस वजह से नहीं की गई क्योंकि अभी तक कंसेंसस नहीं हुआ। उस मीटिंग के अंदर जो शहबाज शरीफ का ग्रुप है वो ये कहता है कि जनाब अभी इलेक्शंस नहीं होने चाहिए, अभी हमें थोड़ी सी कारकर्दगी दिखानी चाहिए। यानी चूंकि इन तमाम लोगों को वजारतें मिल गई, ये घर बैठे हुए थे, ये केसेस भुगत रहे थे, ये जेलों के अंदर थे, ये नैब के चक्कर लगा रहे थे,
ان کو اٹھا کر سیدھا جو ہے وہ وزارتوں پر تعینات کر دیا, سیدھا ان کو وزارتیں دے دی, سیدھا ان کے مزے لگ گئے. یعنی خواجہ سعد رفیق کو کچھ دن پہلے تک نیب کی عدالت میں چکر لگا رہے تھے, آج وہ ریلوے کے منسٹر ہیں. رانا ثناء اللہ کا بھی یہی حال ہے, خود شہباز شریف کا, خود ہم وزیر اعلیٰ حمزہ شہباز کا یہ حال ہے. تو یہ تو کسی صورت میں یہ نہیں چاہتے کہ یہ حکومت جائے, یہ تو چاہتے ہیں کہ اگلے سال اگست کے اندر الیکشن ہو تاکہ ہم اپنے پورے کیسز ختم کر لیں, پورے مزے لے لیں اقتدار کے, وزارتوں کے, اور اس کے بعد جو ہے وہ الیکشنز کروائے جائیں. دوسری جانب جو نواز شریف کا گروپ ہے وہ یہ کہتا ہے کہ الیکشنز کروائے جائیں, وہ یہ کہتا ہے کہ یہ ایک مخلوط حکومت ہے, یہ زیادہ دیر نہیں چل سکتی, یہ بڑے فیصلے نہیں لے سکتی. جو مریم نواز شریف نے کہا, مریم نواز شریف نے اب باقاعدہ طور پر شہباز شریف کے خلاف بولنا شروع کر دیا ہے, چونکہ گزشتہ کئی سالوں سے یہ بات چیت چل رہی ہے کہ شہباز شریف خود کو وزارت عظمیٰ کا کینڈیڈیٹ دیکھتے ہیں, اپنے صاحبزادے کو وزارت اعلیٰ کا کینڈیڈیٹ دیکھتے ہیں, اور نواز شریف ہمیشہ سے ان کی یہ کوشش رہی ہے جب سے وہ اقتدار سے نکالے گئے ہیں کہ مریم بی بی جو ہیں وہ وزارت عظمیٰ کی کینڈیڈیٹ بنے, وہ وزارت عظمیٰ کی امیدوار بنے. شہباز شریف کبھی یہ برداشت نہیں کر سکتے کہ مریم نواز کے پیچھے کھڑے ہوں اور مریم نواز وزیر اعظم ہو اور شہباز شریف وزیر اعلیٰ یا ان کو کوئی اور عہدہ دیا جائے. یہ ساری بڑی ٹیکنیکل سچویشن ہے جو اس وقت شریف خاندان کے اندر بن گئی ہے. نون لیگ کی حکومت یہ تو طے ہے کہ یہ زیادہ دیر نہیں چل سکتی, چونکہ یہ فیصلہ ہو چکا ہے. زرداری صاحب یہ چاہتے ہیں کہ یہ حکومت ایسے ہی چلتی رہے, میں نے کل بھی آپ کو بتایا تھا ان کے لیے ون ون سچویشن ہے. زرداری صاحب کے اس سے زیادہ مزے لگ ہی نہیں سکتے. یعنی آصف زرداری جو ہیں وہ اس وقت حکومت کا حصہ ہیں اور اس کے باوجود وہ کسی تنقید میں نہیں ہے. ڈالر مہنگا ہو رہا ہے, مہنگائی ہو رہی ہے, سٹاک مارکیٹ کریش کر رہی ہے, یہ سارا ملبہ نون لیگ کے اوپر گر رہا ہے. عمران خان سڑکوں پر ہیں, جلسے کر رہے ہیں, آزادی کی تحریک چلا رہے ہیں, اس کا جو پریشر ہے وہ بھی نون لیگ برداشت کر رہی ہے. تو نواز زرداری صاحب جو ہیں وہ تمام تر تنقید سے, تمام تر پریشر سے پیچھے ہیں, وہ تو مزے لے رہے ہیں. اس وجہ سے نواز شریف نے اپنے جو سینئر لیڈرشپ ہے ان کو یہ قائل کرنا شروع کیا ہے کہ ہمیں فل فار الیکشنز میں چلا جانا چاہیے, ہمیں فل فار الیکشنز کروانے چاہیے. اور مریم نے اسی وجہ سے پاکستان میں جلسے شروع کر دیے ہیں. مریم نے اسی وجہ سے جو ہے وہ ماحول بنانا شروع کر دیا ہے کہ ہمیں جو ہے وہ الیکشنز کے اندر جانا چاہیے, ہمیں الیکشنز میں فل فور جا کر جو ہے وہ اپنے کیمپین کا آغاز کرنا چاہیے تاکہ اس ملک کے اندر 3-4 مہینوں میں الیکشن ہو. اور مریم نواز کا یہ خیال ہے کہ شاید نواز شریف جو ہیں وہ 2/3 اکثریت لے کر وزیر اعظم بن جائیں گے تو سارا معاملہ جو ہے شہباز شریف فیملی کا جو ریلیف کا معاملہ ہے وہ پیچھے چلا جائے گا اور سارا ریلیف جو ہے وہ نواز شریف فیملی کو مل جائے گا. اب یہ صورتحال دن بدن تبدیل ہوتی جا رہی ہے. آئندہ آنے والے دنوں میں آپ دیکھیں گے کہ مریم نواز جو ہیں وہ شہباز شریف کے خلاف اور بیان دیں گی. اگر 1-1.5 مہینے تک شہباز شریف کی حکومت نے انتخابات اناؤنس نہ کیے تو یہ بھی ہو سکتا ہے کہ کھلا کر باقاعدہ طور پر پریس کانفرنس میں یہ مطالبہ کیا جائے موجودہ حکومت سے, مریم نواز کی طرف سے, یعنی انہیں اپنی حکومت سے, کہ آپ اسمبلیاں ڈیزالو کریں اور الیکشن کی طرف جائیں. یہ سارا معاملہ ڈرامیٹیکلی چینج ہوتا جا رہا ہے. میں اس حوالے سے آپ کو اپڈیٹ کرتا جاؤں گا. انٹل نیکسٹ ٹائم, اللہ حافظ.